नज़्म है उहो तव्हांखे ॿुधाईंदुसि त सरमदे गीती मंसूर जो हम निशान, सरमदे गीती मंसूर जो हम निशान, जंहिंजे नाले खां ॾकंदड़ मना ताईं उज़ा, हुन सां लश्कर ख़ज़ाने सां राकाश लड़िया, हुन चयो मूं लाइ काफ़ी आहे मुंहिंजो ख़ुदा। हुन ज़माने जी खोटी रिवायत बगी, हुन चयो माण्हू माण्हू आ यज़दान रहा, हिकु ख़ुदा जे अॻियां सिर झुके सो झुके, ॿियो परस्तिश जे लाइक़ु ॿियो इंसान न। हुन जे ॾींहंनि में सुफ़ेद पगड़ियूं बदल, अहल तस्बीब हा अहल तक़वा हा, बुत परस्ती सां अटकण जी जुरत न हुई, अहल मनसब बि हा रण जा जोधा बि हा। हिकिड़ो मर्द कलंदर सफ़ा नातवां, जंहिंजी दस्तार फाटल ऐं लीरूं बि हुई, जंहिंजे कपिड़नि ते चतियूं ऐं पैवंद हुआ, जान ताननि जे तीरनि सां ॼण सीरूं हुई। हुन जे ललकार सां लर्ज़िया बुत कदा, चंडू खाननि जी चांठ बि दुॾकण लॻी, किन त सजाद पोशनि जा पटका दुरिया, दिलि फ़क़ीरनि जे पीरनि जी बि धड़कण लॻी। ऐं मस्तद नशीनो घणो ई थियो, ऐं मस्तद नशीनो घणो ई थियो, हाणे दरगाहूं तकिया बि ख़ाली करियो, तो मलाइक जो मस्तूद इंसान सदे, उन जे बेजे में गांजा न आफ़ियूं भरियो। हिकिड़ो यसरब जे मिटी खे चुमंदड़ मलंग, तख़्त तख़्ता उखेड़े तागूत जा, कुंभे ज़िनी चयाईं ज़मानो थियो, जलवा साॻिया नाइन हाणे जबरूत जा। पोइ कारी रिढनि जो कटक छा भरियो, पंहिंजे वाड़नि ऐं वथाणनि ते धाड़ा लॻा, सिंधी जे सूर्यनि सां झेलूं भरियूं, पंहिंजे पुठनि ते फटका ऐं कौड़ा लॻा, लाड़ तुंहिंजी लुटियल सींद बि लुटवी रही, हो झलियो काल ठटो अॼु कलाची। लाड़ तुंहिंजी लुटियल सींद बि लुटवी रही, हो झलियो काल ठटो अॼु कलाची बि वई, अॼु तमाची जे तड़ तां मुहाणा तड़िया, अॼु आमी ऐं फापीअ जी मैयत उथी, पोइ लकीअ जे चश्मनि में लावो थियो, हिकिड़े चीते जी चिंगार चोफेर थी। शींहं पोड़े जूं सन में अखियूं जीअं खुलियूं, पोइ झंगनि ऐं ॻोठनि में का झेर थी, मक़तलनि जे भितियुनि खे पढ़ी थो त पढ़, ॿी शहीदनि जे रत जी कहाणी न आ, हिकु बिलावल हो जो गाणे में पीड़ियो वियो, हिकिड़ो सैयद आहे जंहिंजी पुॼाणी। महिरबानी।